बहुत बहुत सब झन ला जय जोहार, धन्यवाद। और कुरुक्षेत्र मूवी बर आप मन ला बहुत बहुत हार्दिक मतलब शुभकामनाएं। बहुत धन्यवाद। त भैया, पिक्चर में आप मन के का रोल हे, नया चीज ओमन ला देखे ल मिलही? अभी जैसे कि हमन यहाँ शिव टॉकीज आए हन और शिव टॉकीज बिलासपुर में जेन पब्लिक आए, जेन ऑडियंस आए हे, ओमन जेन ताली सीटी मारत हे, ओमन के जब आप मन रिव्यू लेहू तो ओमन जेन जवाब दिही, ओमे आप ला फिल्म के असली जवाब मिलही। काबर के मैं त कलाकार हूँ फिल्म के, मैं हीरो के काम करे हूँ, त मैं त अपन फिल्म के तारीफ करबे करहूँ, लेकिन असली तारीफ जेन पब्लिक करत हवय ना, तेन हे। बहुत बेहतरीन पिक्चर हमर निर्देशक महोदय ह बनाइस हे, उदय कृष्ण जी ह, जेन निर्माता घलो हे, और पूरा का पूरा छत्तीसगढ़ी कॉन्सेप्ट रखे हे। छत्तीसगढ़ी में न सिर्फ डायलॉग हे, बल्कि जम्मो कलाकार मन, टेक्नीशियंस मन, जतना ज़्यादा से ज़्यादा मन हे, सब झन छत्तीसगढ़िया हवय। और शूटिंग करे के जेन कैमरा वगैरह आए रहिस हे, वो एरी एलेक्सा आए रहिस, जेमे साउथ के और हिंदी के पिक्चर शूट होथे। तो ये सब खासियत ये पिक्चर में है। जतका दर्शक मन देखत हे, ओमन ला बिल्कुल साउथ वाले जेन स्वैग होथे, वो मिलत हे, वो टेस्ट मिलत हे, और छत्तीसगढ़ी कल्चर, छत्तीसगढ़ी संस्कृति के साथ मिलत हे। ऐसे। तो बाकी मूवी में अउ ए मूवी के जेन आप मन के एक्सपीरियंस हे, ओमा का डिफरेंस रहिस हे? बहुत डिफरेंस है, बहुत ज़्यादा डिफरेंस है। काबर के ये मूवी ला मैं, मतलब, एक कलाकार के सपना रहिथे कि वो जेन सबले बड़े कैमरा है, ओखर आगू में एक्टिंग कर सके। मोर शुरू सपना रहिस हे, मोरे सपना ला उदय कृष्ण जी हा पूरा करिस हे। मैं एरी एलेक्सा के सामने में अभिनय करे हूँ, और मैं हा त स्टेज से शुरुआत करे हूँ, फिर वीडियो कैमरा होत होत धीरे धीरे अतना बड़े कैमरा में शूटिंग करे हूँ, जेला दर्शक मन अतना ज़्यादा प्रतिसाद देवत हे। और वाकई में जब आप मन फिल्म ला देखे बर जाहू, स्क्रीन में देखहू ना, तो आप ला, मतलब, सीना चौड़ा हो जाही, आप ला लगही कि यार, छत्तीसगढ़ी में ऐसन पिक्चर भी बनना चालू हो गए हे। तो जितना दर्शक मन हे, सबसे मोर अनुरोध है, हाथ जोड़ के अपील करत हूँ कि अपन घर से निकलो, सिनेमा घर में आओ। यहाँ जतका झन आए हे, वो मन त बिकट मजा लेवत हे। आपो मन आओ, कुरुक्षेत्र के हुंकार हो गए हे। और एमे आवो, एक बढ़िया आनंद लेवो, एंटरटेनमेंट करो, परिवार के साथ आवो। जय छत्तीसगढ़। त भैया, अभी आप मन आने वाला कौन कौन सा मूवी में काम करहा? अभी मोर अवैया फिल्म हवय एक तन सूर्या करत हवं मैं, सूर्या, और एक जैसे कि अभी उदय सर ह बताइस हे अग्निपथ, और मैं हा स्ट्रगल करत हवं कि कुरुक्षेत्र भाग 2 में भी मोला ले लव करके सर, प्लीज। लुहू ना? लुहू बोलत हे। त ऐसे करके बस अब तो एकरे साथ, एकर साथ ला नहीं छोड़ूं, एकरे साथ करत रहूं पिक्चर। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, हमर दुनिया में जेन अजूबा हवय, बहुत सारे जेन, कतना, सात अजूबा है कि आठ अजूबा, कतना अजूबा है जी? सात। सात अजूबा है। सात अजूबा में एक ताजमहल है। ताजमहल बनाए मा 30,000 से ज़्यादा मजदूर मन काम करे रहिस हे, ऐसे मैं हा सुने हूँ। लेकिन ओला जेन बनवाइस हे, वो मेन है। बनवाइस हे शाहजहां, शाहजहां हा ताजमहल बनवाए रहिस हे। वैसने हमर सीजी के ये फिल्म कुरुक्षेत्र बन गए हे। कुरुक्षेत्र एला बनाए में हमन मजदूर असन बहुत सारा झन मिल के काम करे हन, बहुत, जतका झन टीम के रहेन, सब टीम वर्क रहिथे। लेकिन बनाइस कोन है, बनवाइस कोन है? शाहजहां जैसे ताजमहल बनवाइस हे, वैसे उदय कृष्ण रात्रे जी हा हमर छत्तीसगढ़ मा कुरुक्षेत्र नामक एक बेहतरीन फिल्म बनाइस हे, एक नवा ट्रेंड चालू करिस हे। त जैसे शाहजहां है, वैसने हमर उदय कृष्ण रात्रे जी हवय। त एला मैं हा दिल से सैल्यूट करत हूँ। अतना बढ़िया फिल्म बनाए हैं, अतना नवा ट्रेंड स्टाइल, एक नवा यूथ वाला, यूथ जेन हवय, ओमन बर एक नवा प्रकार के पिक्चर देखे ला मिलिस हे। एक ऐसे फिल्म जेला हमन सिर्फ छत्तीसगढ़ी फिल्म नहीं, बल्कि वर्ल्ड वाइड पिक्चर बोल सकथन। हमर संस्कृति है छत्तीसगढ़ी संस्कृति, छत्तीसगढ़ी सभ्यता, लेकिन तकनीकी रूप से पिक्चर पूरा का पूरा हिंदी, बॉलीवुड, टॉलीवुड ला टच करत हे। त एखर बर मोर डहर ले दिल से सैल्यूट और बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद, आपके बड़प्पन है सर। ठीक है, तो भैया, मूवी में सब जेन हीरो है, हीरो हीरोइन मन संग काम करके आप मन ला कैसे लगिस हे? देखो, मोर जतना साथी कलाकार मन हवय, सब बहुत बढ़िया है। और मोर परिवार जैसे ओमन के साथ में हमर बॉन्डिंग हो गए रहिस हे, जैसे एक सच में बड़ा भाई रहिथे, छोटा भाई रहिथे, बहिनी मन रहिथे, और सबके साथ एकदम ओरिजिनल बॉन्डिंग हो गए रहिस हे। मतलब मोला, मोर जेन छोटे भाई, ये दिलेश मोर छोटे भाई बने हैं, त ये बिल्कुल मोला अइसने लगत रहिस जैसे मोर छोटे भाई है। मोर बहिनी जेन बने हे, ओमन सच में मोर, ओला मैं अब एकदम बहिनी असन देखत रहे हूँ, ओला वैसने मया दे। लेकिन हाँ, हीरोइन के साथ में ऐसे बॉन्डिंग नहीं बैठ पाइस यार, काबर के ओला सच के हीरोइन समझ डारहूँ, त फिर मोर जेन घरवाली हे, जोन है ना, तोर भौजी हे, वो रिसा सकत हे। त ओला छोड़ के सब ला मैं एकदम ओरिजिनल मान ले रहे हूँ कि यही मोर भाई है, यही मोर बहिनी है, कैसे भी है नहीं। त ये जरूरी भी है, तभे फिर अंदर के जेन कलाकारी है वो बाहिर आथे। और बहुत मजा आइस हे, बहुत ज़्यादा मजा आइस हे। मैं कतना मजा आइस हे तेला शब्द में बयान नहीं कर सकूँ। एकर शूटिंग जेन चलिस हे बढ़िया, 2 महीना अलग-अलग शेड्यूल में चलिस हे। और शूटिंग में हमन बिकट मस्ती करे हन। जेन विलेन बने, विलेन मन ला मैं बिल्कुल विलेनेच मन असन ट्रीटमेंट देत रहे हूँ, मतलब मोर नज़र में ओमन विलेनेच बन के रहिस हे। हालांकि ओमन दिल के बहुत अच्छा हवय, लेकिन जब तक शूटिंग चलिस हे मैं ओमन ला बिल्कुल बोला, "ते विलेन अस, विलेन रहा", ऐसे टाइप के मोर ट्रीटमेंट चलत रहिस हे। तो ओखर से का होइस हे कि जेन एक्चुअल जेन स्क्रीन में दिखत हे, जब आप मन फिल्म देखो या जेन मन फिल्म देखे वो मन जानत होही कि वो चीज ओरिजिनल दिखत हे, तैसे। तो भैया, फिल्म में आप मन के जेन बेस्ट डायलॉग होही, तेन एको ठी हमर दर्शक मन ला सुना देता। बिल्कुल, ये फिल्म में दो बहुत, वैसे तो बहुत सारे सभी डायलॉग बेस्ट है। एक बढ़िया डायलॉग आप ला सुनात हूँ। मैं 3 तक गिनती गिनहूँ, निकल लेवा। अगर चौथा गिन लूहूँ, त जान नहीं दूहूँ। और दूसर एक डायलॉग जेन बहुत छत्तीसगढ़ में धूम मचात हे कि बेटी त जाए के बाद फिर भी तीजा में वापस आ जाथे, लेकिन जमीन एक बार चल देथे ना, त वो कभू वापस नहीं आवे। त ऐसे बहुत खूबसूरत खूबसूरत एमे डायलॉग है, खूबसूरत सिनेमाटोग्राफी है, बहुत प्यारा गीत संगीत है, डांस है, एक्शन है, फाइट है, मजा ही मजा है।